धिन धरती धिन मात पिता ने तेजावो। धिन धरती धिन मात पिता ने तेजावो। हे धिन तो धोळिया घर जामो पावियो। थे तो धिन रे धोळिया घर जामो पावियो। तेजाजी महाराज सजनो, कई किया करे तेजाजी महाराज रे कुंवर क्यों लागे? कई किया करे तेजाजी महाराज ने छत्री क्यों केवता? आप पुराणा कई वीडियो भी देखता होला यूट्यूब माथे। तेजाजी महाराज रा वीडियो में तेजाजी महाराज ने बतावे, खेत जावे, 300-400 रुपया में कोई मरियोड़ा बळदिया लियोड़ा र फाटोड़ी गंजी फेरने र मां आई जकी रे पूरा गाबा ही कोनी, एक चांदड़ी जकी माथे पूरा पूळा ही कोनी दियोड़ा। राम राम, ताजा राम जी सियाग आए भीमथल से, एक बार जोरदार ताली हो जाओ, स्वागत करो। तो तेजाजी महाराज रा परिवार में सजनो, आप 10 मिनट ध्यान लगाए सुणजो। उदयराज जी नाम रा धोळिया विया, जका खरनाल हमेत 25 गांवां री जागीरी आपरे कने राखी। जणा बी परिवार रे आगे कुंवर लागतो। उदयराज जी पछे विया नरपाल जी धोळिया, नरपाल जी पछे विया कामराज जी धोळिया, कामराज जी पछे विया बोहितराज जी धोळिया, और बोहितराज जी रे विया ताहड़ जी धोळिया। ताहड़ जी धोळिया सजनो पहलो ब्याव करियो। अजमेर कने त्योद गांव है, त्योद गांव रा जाणी परिवार हा, जाणी जाति रा जाट हा। कृष्ण जी जाणी हा, बांरा बेटा हुया दुल्हन जी जाणी, और दुल्हन जी जाणी री बेटी ही राम कुंवरी। बीरे साथे ताहड़ जी रो विवाह हुयो, लेकिन कोई औलाद नहीं भई। तो काफी वर्षां बाद ताहड़ जी रो दूजो ब्याव नागौर कने आटियासन गांव है। आटियासन रा फिड़ोदा जाति रा जाट हा। जेठो जी फिड़ोदा, बांरा बेटा विया करणो जी फिड़ोदा, और करणो जी फिड़ोदा री बेटी हुई रामी। तो रामी रे साथे ताहड़ जी रो दूजो ब्याव हुयो, जको पांच लड़का हुया, रूप जी, रण जी, गुण जी, मेष जी, नग जी, और एक बाई जलमी जकी रो नाम राख्यो राजल बाई, जकी रो सासरो करियो अजमेर कने तबीजी गांव, सियाग जाति में जोर जी सियाग रे साथे। अरने ताहड़ जी रा पहला लुगाई माता रामकुंवारी नाग देवता शंकर भगवान री सेवा करी। तो विक्रम संवत 1130, माघ सुदी 14, वार गुरुवार, 29 जनवरी 1074 रे महीने माता रामकुंवारी री कोख हूँ तेजाजी महाराज रो जन्म होयो। किया करे शिव शक्ति रो जोड़ो वे। अरने तेजाजी महाराज रो माह रा महीना में जन्म हुयो विक्रम संवत 1130, विक्रम संवत 1131, वैशाख री बुद्ध पूर्णिमा रे दिन मेष जी झांझर हा, मेष जी झांझर रा बेटा हा रायमल जी झांझर, और बांरी लुगाई रो नाम हो बोदल दे। बोदल दे री कोख हूँ शक्ति रो जन्म वियो वैशाख री बुद्ध पूर्णिमा रे दिन, जकी रो नाम राख्यो पेमल। तो तेजाजी महाराज 8-9 महीना रा हा और पेमल माता 6-7 महीना रा हा। बण टाइम दोनों परिवार पुष्कर गया, आपस में मिनखां रो मल मिलियो और तेजाजी महाराज रो पुष्कर रा नाग घाट माथे बालपणा में विवाह होगो। आ तेजाजी महाराज ने घोड़ी चढ़ियोड़ा बतावे, परणीजने जावे, ए मोड़ बांधियोड़ा, बंदड़ो बणियोड़ा, घोड़ी माथे बैठोड़ा तेजाजी महाराज कोई जवानी में कोनी परणीज्या, बालपणे परणीज्या। आप सब हूँ पहली पुराणी कथा सुणियो तो भी मैं माँ ने पूछे, माँ मारो कुण ब्याव करियो? तो माँ केवणे लागी, बेटा, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजावो। थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजावो। मारा तेजा ने परणायो पीला पोतड़ा। ए मारा लाल्या ने परणायो पीला पोतड़ा। तेजाजी महाराज रो बालपणे विवाह होगो। थोड़ा दिना पछे तेजाजी रा मामी सुसरो हा जका काला जाति रा जाट हा, जका रो नाम हो खाजूजी काला। और तेजाजी रा पिताजी ताहड़जी रे आपस में कोई बोलचाल वेगी, बोलचाल में लड़ाई वेगी, तलवारां खंचगी और ताहड़जी रा हाथों खाजूजी काला रो माथो बड़गो। दोनों परिवार में दुश्मनी वेगी। तेजाजी री सासू कहे रे जका परिवार में जको आदमी मारा भाई ने मारियो, बठे मारी बेटी ने बींदणी बणाय आज मेलूं न कोई काल मेलूं। दोनों परिवार में तूटण पड़गी। धोळिया झांझरां ने भूलगा, झांझर धोळिया ने भूलगा। दिन निकलता रिया। तेजाजी महाराज जोत जवान हुया और एक दिन माँ कियो, बेटा, हगला ई खेत गियोड़ा और तू घरे बैठो, बेटा, तू ही खेत जा। कियो माँ, खेत में हळ ई घणा ई गियोड़ा, सुबे रा हळ खड़े। तो माँ केवणे लागी, बेटा, जाट रो बेटो चाहे कितो ही लखपति वेज्या, खेत बिना जाट ओपे कोनी, जा बेटा, खेत में जा। कियो माँ, हळ ई सुबे रा बीज बावे। तो माँ केवणे लागी, बेटा, हळ ई रे बायोड़ो तो धान निपजेला। कियो तो माँ, मारे बायोड़ो। माँ केवणे लागा, अरे हळ ई रे बायोड़ा मूंग मोट निपजे तेजा ओ। हळ ई रे बायोड़ा मूंग मोट निपजे बेटा ओ। मारा तेजा रा बायोड़ा मोती निपजे। ए मारा बेटा रा बायोड़ा मोती निपजे। तेजाजी महाराज खेत गया। तावड़ो छिड़ियो, भाभी भातो लेर मोड़ा आया। कियो ए भाभी, औरां री बतवारियां पाछी घरां गी और थे इता मोड़ा पधारिया। कियो देवर जी, घरे काम घणो। कियो काई भाभी काम? भोजाई केवणे लागा, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। अरे मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा, मण रो रांध्यो खाटो खीचड़ो। मैं दौड़ी आई लार की लार कंवर तेजा, मारा नान्या ने छोड़्यो हिंडे रोवतो, मारा छोरा ने रोवतो छोड़ आई। कियो भाभी, रोटियां ठरगी। लुगाई रा जात हा, मजाक में मुंडो शब्द निकलगा। कियो देवर जी, इता इता ऊना फलका बावे थारी लुगाई ने लाओ, बा ऊनी ऊनी रोटियां घाले। आए कियो ए भाभी, मारी लुगाई? कियो थारो छोटा थकां रो ब्याव हुगो, थारा माजी ने जाय पूछो। तेजाजी महाराज केवणे लागा, भाभी, यदि मारो ब्याव हुयोड़ो और तू मने लुगाई रा मोसा बोलिया, तो धोळियो थने जबान देवे, अबे रोटी जीमूला तो लुगाई रे हाथ री जीमूला, थारो बाटो पाछो लीजा। तेजाजी महाराज बठी बेलिया ने छोड़ घरे आया। कियो माँ, भाभी लुगाई रा बोल बोलिया, सासरा रो पतो बता। कियो बेटा, गेली बातां मत कर, मैं भोजाई ने हाका करूं। कियो नहीं माँ, मैं वचन देर आयगो, मने सासरा रो पतो बता। तेजाजी नहीं माने। भाभी आई पगां पड़े, हे देवर जी, मैं मजाक करी। कियो भाभी, थार माथे गुस्सो कोनी, लेकिन मुंडो हूँ शब्द निकलगा, बे पाछा नहीं पड़े। कियो देवर जी, सासरे जाओ, जोशी जी ने टीपणो पूछावां। जोशी जी आई टीपणो देखियो, कियो हे तेजाजी, मोरत टीपणा में चोखो कोनी और थे सासरे मती जाओ। तेजाजी महाराज केवणे लागा, पंडित जी, शुभ कामां में मने मना मती करो, मारे सासरे जाऊं, बात ने काट मती करो। जोशी जी केवणे लागा, हे तेजा, मने थारी मौत दिखे, मने धोळी देवळी दिखे, तेजा, सासरे मती जा। तेजाजी महाराज केवणे लागा जोशी जी, सूर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर, अरे मरणा ने मंगल गिणे जाने मुख पे बरसे नूर। ये जोशी जी मर जावां तो ही कोई गम नहीं, लेकिन वो तेजो आपरी जुबानों नहीं पलटेला। तेजाजी महाराज सासरे रवाना हो जावे। खोटा खोटा सुगन होवणे लागा। खाली भांडे पणियारियां मिली, बळीता रा गाडा मिलिया। मिनकी रस्तो काट्यो, खुला जटा नारी मिली। कांकड़ में मोरिया कोचरा कुलावणे लागा। तेजाजी महाराज पूठ नहीं फेरे। सासरे गया, सासू कड़वा बोल बोलिया, कुण आयो काळा रा खायोड़ा, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। कहे हे लीलण, आई ज्यों पाछी गिरजा, नुगरां री धरती में वासो नहीं करां। पेमल दौड़िया हे परणिया, लेवण ने मने आया, और माँ दो शब्द कह दिया वे तो बेने माफ करो, मारे कानी देखो, थे लेवण ने मने आया, हे परणिया पाछा घरे पधारो। तो पेमल रे मनायोड़ा तेजाजी महाराज पाछा जावे, भोजन बीजो करियो, आपरी लुगाई ऊं 5 मिनट रो मिलणो कियो और गवाड़ में लाछां गुजरी रोती आई। तेजाजी महाराज कह्यो, हे पेमल, आज ई अंधारी रात में थारा गवाड़ में लुगाई कीकर रोवे? कह्यो, हे परणिया, आवाज तो लाछां री लागे, काई बिखो पड़गो, रात रा लाछां कीकर रोवे, म्हारी बेन कीकर रोवे? तेजाजी महाराज कह्यो, हे लाछां, तू रोवे क्यों, काई वेगो? कह्यो, हे तेजाजी, मारी गायां चोर लेगा और थे वारां छड़ो। कह्यो, हे लाछां ऊंधा, थारा गांव री रीत, मैं तो खुद मारी लुगाई ने लेवणे आयो और आयोड़ा जवाई ने आगे झगड़ा में मेलो, ऊंधा थारा गांव री रीत। लाछां केवणे लागा, हे जीजा, हाथ में तलवार क्यों राखे, भालो क्यों राखे, क्यों घोड़ियां राखे? जे थू वार नहीं जावेला तो काई मैं लुगाई री जात वार जावां? के लाछां, चुभता बोल मती बोल, चुभता बोलां रे कारण तेजो सासरे आयो, थारा बोलां रे कारण आधी रात रा झगड़े जाऊंला। कह्यो, जीजा नहीं जावे, मने भरोसे राखे, तो कह दे मैं कोई दूजो रस्तो नाळूं, मैं कोई गांव रा जाय और सूरां ने पुकारूं के मारो जीजो मारे केणो वार कोनी छड़े, मने भरोसे मती राखी। तेजोजी महाराज केवणे लागा, लाछां, मैं थने वचन दिया हूँ के थारी गायां री रक्षा तेजो करेला। शरीर में चाहे सांसा रेवे नहीं रेवे, जद ताई खून री एक बूंद रेवेला, तेजो थारी गायां वाते लड़तो रेवेला। चाहे बेमाता रा आखर झूठा पड़ जा, सात समुंदर रो पाणी खाली वे जा, लेकिन धोळियो आपरी जुबान नहीं पलटेला। नीर नदी समुंदर नीठे, कंचन लगे काट, जिण आखर बेरा मिटे, उण दिन नटेला ओ जाट। थारी गायां री रक्षा तेजो करेला। मंझ अंधारी रात में आपरी लुगाई ने सेज माथे छोड़ गायां रे झगड़े रवाना वेगा। आज आपां कोई जावां काई झगड़े, चंवरी में बैठा वां और कोई कह देवे ने थारा नानो जी चलगा तो फोन बंद कर लां के नानो जी नी तो ही मरणा या फिर ही गुलगो चढ़ाई। लेकिन वो सूरो आपरी लुगाई ऊं 30 साल ऊं मिलणो कियो, 5 मिनट मन री बात कोनी करी और गायां वाते झगड़े रवाना वेगा। रस्ता में काळो नाग जलतो देख्यो, भाला रा फटकारा हूँ जीव दया जाण बारे काढ़ियो। काळो नाग गळे पड़गो, हे सूरा, बहुत बड़ो अन्याव कर दियो। हे नाग राजा, लाखीणी थारी जान बचाई, सुण ले बासक काळा, करता भलाई ओगण मान्यो। कह्यो, हे तेजाजी, आज भगवान गळे जाऊं तो पेट रगड़णी जात हूँ, कितो दुख पाऊं। आज मोक्ष प्राप्ति वेती, लेकिन थू मने भीषण हूँ बचाई दियो, मारी मुक्ति हूँ छेती नाख दियो, थने डस ने बदलो लेऊंगा। तेजाजी महाराज कह्यो रे काम तो हकरो करियो, लेकिन गळे आयगी। कह्यो, हे नागराजा, डसणो वे तो डस लेजे, पहले मैं लाछा गुजरी ने वचन दियो, गाय माता री रक्षा करूं, बे वचन पूरा करण दे, पाछो थारी बम्बी आई बेर चुकाई दे। नागराजा कह्यो रे सूरा, बहाना बणावे, मौत हूँ डरतो नाणी चावे, पाछो मौत रे हामी कुण आवे? तेजाजी महाराज कह्यो, नागराजा, ये अंधारी रात में और कोई मारो साखी नहीं, लेकिन ओ चांद और खांडिया खेजड़ा री साख दिराऊं, जे जाटणी रो जायो हूँ थारी बम्बी आई बेर चुकाऊंगा। नागराजा कह्यो, वा रे सूरा, झगड़ा में थारी जीत होवेला। तेजाजी महाराज नागराजा कनूं अमर आशीष ले झगड़े गया। तलवारां भाला रंगजड़ लागी, भाला खटकणे लागा, तलवारां भाला शरीर रे पार वेगा। लेकिन गायां गिण और लाछा ने लाई हेलो मारियो। गिण गिण गाय संभाळो लाछा गुजर वो, गिण गिण गाय संभाळो लाछा गुजर वो। अरे राम री छाया में मेलो बाछड़ा। हे राम री छाया में मेलो बाछड़ा। लाछा गुजरी केवणे लागी, जीजाजी गायां सगळी लाया, लेकिन ए काणो केड़ो लारे रेगो बिने कोनी लाया। तेजाजी केवणे लागा, लाछा, शरीर में भाला तलवारां ऊं घाव वेगा, पूरो शरीर खेनी वे ज्यूं हुगो जको थने कोनी दिख्यो, थारो काणो केड़ो दीखगो हे लाछा, तू ही लोया री तिरसाई है। तेजाजी महाराज पाछा झगड़े गया, पाछा छोरा ने ललकारिया, पाछो झगड़ो छिड़ियो, फेरूं तलवारां भाला शरीरे पार वेगा, पूरो केसरियो जामो खूनूं रंगीजगो, रातो वेगो। और लाछा ने लाई काणो केड़ो संभालियो, हे लाछा, थारो काणो केड़ो। शरीर में सांसा कम रिया, पूरबला जन्मां रा बैर चुकाणा है। काळा नाग ने वचन दिया, बी वचन ने पूरा करणा लाछा, सापरी बम्बी जाऊं। और आज हूं 1000 साल पहली आपरा केवड़ा शब्दां माथे पाछा फिरिया और जाई काळा नाग ने हेलो पाड़ियो, हे नाग राजा, मैं मारो वचन पूरो कियो, थे मने डस, थारो वचन पूरो करो। नाग राजा रे पगां नीचूं जमीन निकळ गी रे, कोई वचन निभावणी कलयुग में पाछो आयो। कियो हे तेजाजी, संसार में एक राजा वियो, जका ने रात रा हपनो आयो, पंडित जी महाराज राज मांग्यो और वो हपना में राज दे दियो। सुबह उठ्यो, राणी कियो, पतिदेव मोळा कीकर? कियो राते राज पंडित जी ने दे दियो हपना में। जणा लुगाई कियो घर छोड़ निकळ जाओ, राज तो दिरीजगो, हपना में देवो चाहे हाथ में देवो। जका रे आगे लागो सत्यवादी राजा हरिचंद। ई कलयुग में थू अमर नाम करियो, थारो सत निभायो। आज हूं थारे लागेला सत्यवादी वीर तेजो, जाओ थारी जिंदगी री मौजां माणो, ओ काळो थने नहीं डसे। कियो नाग राजा, तेजो काची माटी रो बणियोड़ो कोनी, थाने डस ने वचन पूरो करणो पड़ेला। नाग राजा विचार करियो, एड़ा सत्यवादी आदमी ने डस लेवां, भगवान ने काई मुंडो बतावां। कियो तेजाजी थे चलिया जाओ, थाने नहीं डसूं। तेजाजी महाराज जगह नहीं छोड़े। तो नाग राजा, ए, फोन बंद कर दे। नाग राजा लाखों बहाना बणावे, हे तेजाजी, मैं थने कीकर डसूं? तेजाजी नहीं माने तो केवणे लागा। विचार करियो और बहानो बणाऊं। कियो तेजा, थारो खून शरीर रातो वियोड़ो, कंवारी जागां बिना काळो नहीं डसे। विचार करियो यूं केवूं जणा तेजोजी चलिया जाए, कंवारी जागां है नहीं। तो तेजाजी महाराज केवणे लागा, नाग राजा, कंवारी जागां बिना नहीं डसो तो मारा मुंडा में जीभ कंवारी, अठे डसो, लेकिन मने वचन चूक मती करो। केवणे लागा, मारी जीभड़ल्यां थे डंके लगावो बासक राजा वो। मारी जीभड़ल्यां थे डंके लगावो बासक राजा वो। मारे लीलण रे हाने पे घालो बेसणो। हे नागराजा, मने वचन चूक मती करो, कंवारी जागां बिना नहीं डसो, तो मुंडा में जीभ कंवारी, अठे डसो। तेजाजी महाराज हठ नहीं छोड़े, तो नागराजा आंख्यां में आंसू लियोड़ो, भाला री अणियां बेसणो घाल और भादवा सुद दसम रे दिन तेजाजी महाराज री जीभड़लियां डस जावे। तेजाजी महाराज रा शरीर में जेर फैलणे लागो, कने आसू नांव रा देवासी बकरियां चारता वे। तेजाजी हेलो पाड़्यो, आसू, दुख में काम आवे जको घर को, मारा दो साचोड़ा समाचार घरां कीजे। मारी गोरी पेमल ने मारो मोळियो दीजे और मारा सासू ने मारा राम जवारिया कीजे। आसू देवासी रोतो रोतो पनेरी कांकड़ पोळियां हमी जावे और जाई पेमल ने हेलो पाड़्यो, हे पेमल, बेगा बारे आओ। अब रोतो आदमी आवाज लगावे, होशियार आदमी वे हमज ले के आदमी रो गळो भरियोड़ो कीकर लागे। पेमल केवणे लागा, आसू, रोवो कीकर, थारी आवाज दबियोड़ी कीकर लागे, काई हो? के हे बाई, बेगा बारे आओ, भगवान खोटी करी, बेमाता लेख ओछा लिखिया, थारो सुरजी, थारो सिणगार, थारो पति सापरी बम्बी काम आईगो, तेजाजी बैकुंठ गया। अरे आसू, झूठ मती बोलो, 5 मिनट मारा धणी री सुरता देखी, काई संदेशो लाया। कियो बाई, थारो परण्यो सापरी बम्बी काम आईगो। कियो, हे माँ, मारा आया परण्या ने कड़वी बोली, मारा परण्या ने थारे केणा हूँ सरप डसगो, तू वन में रोजड़ी होड़ी फिरेला, तने धान हाथ नहीं आवेला। माँ ने श्राप दे, सत रो नारेळ ले पेमल माता और सांप री बम्बी आवे। सूरज भगवान हूँ अरदास करी, हे सूरज भगवान, थामे सत होवे, मामे सत होवे, मैं मारा परण्या ने परमेश्वर मान्यो हूँ, तो मने मारा धणी बिना नहीं जीणो, मने मारा परण्या रे साथे अग्नि दे दे। क्या करे, सूरज भगवान प्रगट विया और पेमल माता पेलो जीव सती वेगा तेजाजी रे लारे। नाग राजा विचार करियो, तेजाजी ने आपां वचनां में ले डस लिया, लेकिन आ कन्या सती वेगी, इरा पाप हूँ आपणी हात जन्म तक हात पीढ़ियां नहीं बच पावेला। जे श्राप दे देती तो कुल रो नाश वे जातो, लेकिन आपां ने श्राप नहीं दियो। काळो नाग पिछतावो करने लागो, रोतो रोतो बांबी माथे आपरी फुण पटक और काळो नाग भी आपरा प्राण त्याग दिया। दो जीव सती वेगा तेजाजी रे लारे। तेजाजी रो कठी फोटो देखो, काळा नाग रो फोटो हाथे रे हाथ आवे, कोई दुश्मन रो फोटो हाथे नी आया करे। भगवान राम रे हाथे पूजा करां बठे रावण रो फोटो कोनी आवे, भगवान कृष्ण रे हाथे कंस रो फोटो कोनी आवे, लेकिन नाग देवता तेजाजी री परीक्षा लेवणे आयो। आज हाथे रे हाथे पूजा वे, फोटो लागे। तेजाजी री घोड़ी लीलण, तेजाजी महाराज सांप री बम्बी काम आयगा सुरसुरा री कांकड़ में। तो लीलण घोड़ी रोती रोती खरनाल हामी जावे, तो खरनाल हूँ उगुणी साइड में तेजाजी महाराज रो एक खेत वेतो, जका रो नाम हो बाछुंडियो खेत। बठे तेजाजी महाराज रे एक छोटा बेन हा, 11-12 बर रा, बूंगरी बाई, और एक बांरे साथे नायकां रा बाई, बे 11-12 बर रा दोनों गायां रा छोटा छोटा बाछड़ा चारे और मन में कोड करे, आज मारो बीरो आई, मारी भाभी आई, आपां ही हारे जावां। ने छोटा टाबरां ने कितो कोड वे, मारो मामो गियोड़ो हारे मारी मामी ने लेन आई, मारो भाई हारे गियो मारी भाभी ने लाई, कई हपना वे। तो बूंगरी बाई मन में घणो कोड करे, आज मारो बीरो आई, आज मारी भाभी आई। कई गीत गावां, भाभी रा मुंडा देखां, भाभी ने बंदावां, यूं छोटी बहन हूँ बातां करता। जिते लीलण घोड़ी खेतां में आवती दिखी। बूंगरी बाई कड़ा राजी विया, आपरी सहेली ने कियो, देख देख, मारी लीलण घोड़ी आयगी, मारो भाई ने मारी भाभी आता वेला। लीलण घोड़ी नेड़ी आई, मुंडा माथे हाथ फेरियो, हे लीलण, तू बेगी कीकर आई? तू संदेशो लेर आई वेला, मारो भाई कठे, मारी भाभी कठे? लीलण घोड़ी रोवणे लागी, बोली नहीं, मुंडा माथे हाथ फेरियो, आंख्यां गीली होयोड़ी। आए लीलण, ओ खुशी रो काम, भाई भाभी ने लेर आई, तू रोवे क्यों? लीलण री आंख्यां में आंसुआं री लड़ां छूटगी। बूंगरी बाई केवणे लागा, लीलण रोवे क्यों, बता काई हो, मारो भाई कठे, मारी भाभी कठे? लीलण घोड़ी केवणे लागा, हे बूंगरी बाई, भगवान घणी खोटी करी, थारो भाई सांप री बम्बी काम आयगो और थारा भाभी सती वेगा। बूंगरी बाई बठी तळाची खाई हेठा पड़गा। आए लीलण, मुंडा मूं थूक, बीरा ने देख्या बिना पाणी कोनी पीऊं, मैं जीवती कीकर रेऊंला, हे लीलण। ओ काई संदेशो लाई? केवणे लागा। अरे एड़ो काई संदेशो तू लाई लीलण प्यारी ए। अरे एड़ो काई संदेशो तू लाई लीलण प्यारी ए। अरे बीरा बिन दोरो जग में जीवणो। अरे तेजा बिन दोरो जग में जीवणो। लीलण कियो, बाई बात हाची है, थारा भाई सांप री बम्बी काम आयगा और थारा भाभी सती वेगा। बूंगरी बाई बठी खेत में धरती माता ने अरदास करी, हे धरती माता, थामे सत होवे, मने थारा चरणां में जगह दे दे, मने मारा भाई रे बिना नहीं जीणो। क्या करे, धरती माता फाटी और बूंगरी बाई बठी धरती में समायगा। आ जठे समाया बठी मिंदर बणियोड़ो और बहुत परचो बूंगरी बाई रो। बूंगरी बाई ने धरती में समाता देख बा नायकां री बाई विचार करियो, मारा भाई जेड़ो लाड राखता तेजाजी नी रिया, मारी भाभी नहीं री, मारी बेन बूंगरी नहीं री, मैं घरे कीकर जाऊंला? रोता रोता बे नायकां रा भाई भी बठे खेत में आपरा प्राण त्याग दिया। तेजाजी रे लारे चार जीव सती वेगा। तेजाजी री घोड़ी लीलण बा चूंडिया खेत हूं घरे गी, माता रामकुंवारी ने साचोड़ा समाचार दे और गांव खरनाल री तळाब माथे जाय और लीलण घोड़ी भी आपरा प्राण त्याग दिया। संसार में एड़ो सूरो वियो, जको आपरा वचनां माथे बियो, आपरो सत नहीं छोड़ियो, जका रे लारे पांच पांच जीव सती वेगा, आपरा प्राण त्याग दिया। तेजाजी महाराज री बात आपने अच्छी नहीं सच्ची लागी वे, दोनों हाथ ऊंचा कर एक बार जोरदार जयकारो लगाओ। बोले तेजाजी महाराज की।